ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನ ಹೆಸರು ಯಾನಿಕಾ ಭಟ್ ನನ್ನ ತಂದೆ ಹೆಸರು ರಾಜರಾಮ್ ಭಟ್ ನನ್ನ ತಾಯಿಯ ಹೆಸರು ಶೈಲಪ್ರಭಾ ನಾನು ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಅಲಂಕಾರ ಕಡಬ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ನಾಲ್ಕನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತಿದ್ದೇನೆ गङ्गजटा धर गौरी शङ्करगिरिजा मनोरमणा गङ्गजटा धर गौरी शङ्करगिरिजा मनोरमणा जय मृत्युञ्जय महेश्वर मङ्गलशुभचरणा नन्दिवाहन नन्दिवाहना नागूषण निरुपमगुणसदना नटन मनोहर नीलकण्ठसाई नटन मनोहर नीलकण्ठसाई नीरजदलनयना गङ्गाधर गौरीशङ्करगिरिजामनोरमणा शशिधर सायि शिवा पाहि पर पर पाहि कृपा कर पर शिव शशिधर शिवा जय परमेश्वर जय जगदीश्वर स्मर हर शुभ कर साई शिवा नित्य निरंजन निर्मलने साई नित्य निरंजन निर्मलने तोरी सुनी करुणा गङ्गजटाधर गौरी शङ्कर दुष्ट शिष्टशुभङ्कर च ಳು ದೀನದಯಾಳು ಪಾರ್ವತಿರವಣನ ಸಾಯಿ ಶಿವ ಮಹೇಶ ಶಿವ ಸಾಹೇಶ ಶಣೇ ಶಿವ ಸುರ ಚರಣಾ ಗಂಗ ಜಟಾಥರ ಗೌರಿ ಶಂಕರ ಗಿರಿಜಾ ಮನೋರಮಣ ಗಂಗ ಜಟಾಧರ ಶಂಕರ ಗಿರಿಜಾ ಮನೋರಮಣ ಗಿರಿಜಾ ಮನೋರಮಣ ಧನ್ಯವಾದ